पछे प्रभु यीशु कह्यो, जदे थे रोजो राखो तो ठगां आळीकर नी करया, क्यांकि ओ आपरो मांडो इयां बणावे के बीजा हमझे के उवांरो रोजो है। हूं थाने हच कही के उवांने अजर लाभो रो। पण जदे थे रोजो राखो तो आपरे माथे ते तेल लगाओ अन मांडो धोवो। इयां मिनख कोनी, पण थारो आकाशी बाप जके खां थारो कोई काम लुक्योड़ो कोनी, उवे ने ठा लाखे के थां रोजो राख्यो है, अन पछे ओ ज थाने अजर देखे। आपरे खारू धरती माथे मलकियत भेळी नी करो, जेथ कीड़ो अन काट उवे ने खराब करे, अन जेथ चोरी होवण रो बी होवे। पण आपरे खारू आकाश माथे मलकियत भेळी करो, जेथ नी कीड़ो अन नी काट उवे ने खराब करे, अन नी ज ओथ चोरी रो बी होवे। क्यांकि जेथ थारी दौलत है, थारो मन भी ओथ ज लागो रेखे। आंखे डील रे खारू दी आळी कार है, इये खारू जे थारे आंखे ठीक होखे, तो थारो खारो वजूद उजाळे में होखे। पण जे थारे आंखे ठीक नी होए, तो थारो खारो वजूद अंधारे में होखे। इयां जे थारो मन में ईश्वर रो उजाळो कोनी, तो पछे अंधारो ही अंधारो होखे। जां कोई मिनख हेके टाइम में बे मालकां री सेवा कोनी कर सकतो, क्यांकि जां तो हेके खां बैर राखे अन बीजे खां प्रेम, जां हेके खां वफादारी करखे अन बीजे खां दगो। इयां ज थे भी हेके टाइम में ईश्वर अन दौलत बिन्हा री सेवा कोनी कर सकता।